तय हमन हा तोर काका के शादी में गे रहेन। सही है। ओकर बाद बांटे पोरसे मत लागे रे कहिके तेहा मोर करा फसकरा के आके बैठ गेस। बिल्कुल सही है। तेखर बाद लड्डू बरा सोहारी पुरसना चालू होइस हे, तहर ते मोला केहेस बरा के बलदा लड्डू देबे का कहिके। ये भी सही है। तेखर बाद तोर एक्के बोली में मैं भाई बरा के बलदा लड्डू देहों तोला, लेकिन बाद में देखों तोर बरा हा आधा रहिस हे। तोरो लड्डू छरियाहा रहिस हे। अरे पहिली सैनिटाइजर। हाँ। कइसे जी? भारी मटमटावत हस, मोम्हावत हस। बहिनी के शादी त नी मटमटाबो रे। अउ मोम्हाए वाला पाउडर चुपरे हन त नी मोम्हाबो रे। खतखुरहा साले। कइसे करथस जी? अरे यार, अलकरहा खजवा गे। कल्ला गे। काबर कि तोर पाउडर हरे चाइना ब्रांड के कोरोना वाला, अउ मोर पाउडर हरे छत्तीसगढ़िया ब्रांड के गुल्फी के बर्फ वाला। बढ़िया हे यार, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बोल, बोल। ओके गूगल, मछरी ह कामे मिठाथे? शक्कर में। ले देखे, अउ तोर दाई ह भैंसी के मही म बनाथे। बोलत बोलत तोला पता चल जाही के। बिना गोंदली के फोरन कइसे देन? पड़ोसिन घर मांग ले उधारी। तोर बिहाव हो गे रे मोट्ठा, नइ हो हे। ले, एला पूछ, मोर सन बिहाव करबे का रे? तोर दाई के डउका। गजब बेइज्जती है। ते बौरा गेस का गा? नइ बौराए हंव वो। सिरतोन कहत हंव, तोर मोर बिहाव अब नइ हो सके। वाह, कइसे नइ होही रे? तहीं तो संगे जीबो संगे मरबो कहत रहे। लबारी मारत रहेंव। ते कब ले लबरा हो गेस? जरूर तोला कोनो कहीं किहिस होही। नहीं बहिनी, कोनो मोला राम तको नइ भजे वो। अब तिही बता ना, ते हमर घर आ गोबर बिनबे वो? हाँ, ओकरे सेती नइ कहत रहेस गा। मोला गोबर नइ बिन सके कथस गा। आंगनबाड़ी पढ़त रहेंव तब ले गोबर बिने बर जात हंव। कौन से बड़ी बात हे गोबर बिनई हा? मैं कुकुर वाला कहत हंव। नहीं दादा। अब जमत हे त देख, नहीं दूसरा जगह टेक। बिनहूं रे। चैनल ला सब्सक्राइब कर देवे।